पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठे डायसाणी, तरुण मंडळी, बालमंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोरसेना लाभा लष्कर, याडी बाप, बाई भेन, फुफी फुफा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठी याडी मोठो बाप आणि दुरे दुरेती आयोजक भजनी अभिमानी भक्तजन, सेना मारे सामती आणि हमारी मंडळी सामती प्रथम जय सेवालाल। सेन वंदन करू छु सज्जनो। आज ये घोणसरा तांडेर माई सेवालाल महाराजेरो सप्ताह, याडी जगदंबारो सप्ताह, 7 दनेरे सप्ताह माई सुंदर असो भगवानेरो भजन आणि भगवानेरो नामदान। सज्जनो, सेन वंदन करू छु आणि छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेन ई वेळ तुम्हाला अहवाल छेनी, म्हणजे का आहे तरी भी आबकाळेर लोक आंगेर साल रेवाळ छेनी, आंगेर सालेर लोक पडगा दुमार रिये केन भरोसो छेनी, जीवनेर भरोसो छेनी। करतानी भगवानेन नमन करतानी, भगवान तुझी सेवा भाया, याडी जगदंबा, जगेर माई नाम, सेवा भायान जन्मेल लायवाळ, सेवा भायान जन्मेल लायवाळ, गोरमाटी समाजेम नाम करेवाळ, जगदंबा याडीन वंदन करतानी, सेवालाल महाराजेन वंदन करतानी, तपस्वी रामराव महाराजेन वंदन करतानी, वसंतराव नाईकेन चरणे स्पर्श करतानी, भगवानेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु सज्जनो। प्यारे सज्जनो, आज शहर शब्देर शब्द वेजाय, तम माल म तमारो आसो वंदन करतानी भगवानेन नमन करन म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर् साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, ते आठविता घडोबा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेशाची। सेवालाल महाराज की जय। देवी की जय। सेवालाल महाराज की जय। जानकी माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। शंकर भगवान की जय। परम पूज्य लिंबाजी महाराज की जय। गुरुदेव गोपीचंद महाराज की जय। आज के आनंद की जय। परम पूज्य लिंबाजी महाराज की जय। बोलो वसंतराव नाईक की जय। बोला बोला। चैतन्य शक्ती। बाबा। हॅलो। हॅलो। लजा रकाड मेरी माया। ए अकला सगुणे माझो निर्गुण कदे केवाळा छा। वा, वा, वा। हमारे दल्लू मंजू यादव, इंदूर सामती हमनेन 21 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराजेर आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी द, याडी जगदंबा उंदुरे संसारेम सुखी रखाड, उंदुर बाल बचान नाती पोतेन आनंद रखाड, असो वंदन करताणी, वाह। मारे मुंड्यागीर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। शाबास। सेवा भाया बलायो। बलायो। तो हाक मारू सगुणा मा आवेली। लजा रखाड मेरी माया। ए याडी कला सगुणे मा आन निर्गुणे कद देखेवाळा छा। वाह भिया। सेवा भाया सगुणे भक्ती कीधो। शाबास। करताणी सेवा भायारो नाम जगेर माई अमर छ। अमर छ रे भिया। ई शब्देर माई सेवा भायान वंदन करताणी। वाह, वाह, वाह। मुंड्यागीर कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। साधु विनंती। हॅलो। सेवा भाया नमन किदे। Hello. Hello. हा, आवाज। Hello. Hello. Hello, hello. Hello. हा। हा। सेवा भाया बलायो तो हाक मारू सगुणा मा आवेली। वा, वा, वा। लजा रखाड मेरी माया। शाबास। ए अकला सगुणे मा आन निर्गुणे कद देखेवाळा छा। वा भिया। सेवा भाया नमन किदे। वा। ए मोतीवाळा। हा बरा। चोरी राजा नाव लंगायची। लंगाय रे भिया। अरे चोरी वेतडू बसायची। वा, वा, वा। जे मनक्या मरगो जे जीवतो बणायची। शाबास। ही ताकद तमार हमार गोरमाटी संतेर माई र। वा भिया। अरे तम हम काई किती कमी छेनी। छेनी रा। अरे जेन रजपूत गोरमाटी कछ। शाबास। सेवा भाया वंदन किदो। वा। करू विनंती। करू विनंती तोना सेवाभाया। वा, वा, वा। लंगात परली बार मारी नैया। ए भिया। करू विनंती तोना रामराया। लंगात परली बार मारी नैया। ए सेवाभाया, वा। हे गुरु देवा, हमारे विधी निधी लखन चव्हाण इंदूर सामती हमनेन 21 रुपयारो बहुमान छ जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। वा। सेवाभायान वंदन करू छूं रे मोतीवाळा। हा, खरोखर ये हमारे घोनसरा तांडेर माई, हमारे लखन भिया। हॅलो। जसे शांतपणे दिवसा। हॅलो। 500, 400, 500 घरेर वस्ती छ विजू तांडो। वा, वा। तांडो केन मोटो दे। हा। तांडो आचो छ। आचो, आचो। अन लोकसंख्या वा। ए बी आचे छ। शाबास। जेन छंद छ वो आतानी भजन सांभळच। वा, वा, वा। जेन छेज नी, हा, हा। ओन कतराई जबरीती बोलावता। वा, वा। ओ घरती जाईनी। आईनी, आईनी। हा। वा। अन जेन छ, हा, वो आतानी सांभळच। सांभळच, सांभळच। हा, सुंदर असो कार्यक्रम तमारे नगरीर माई, वा। तमारे नमन करू छूं। हमार लखन जाधव, वा, वा। लखन भियारो मन फोन आयो। हा। 2 मिनार हेट। वा, वा। मना? हा, तोन फोन आय। फोन आयो। हा, तुका एकनाथ शिंदेची काय लाडकी बहीण योजना कर। मजे, मजे, मजे। अरे मन फोन लगाय ते कनी? हा, फोन लगाय मन। वा। लखन भिया मन फोन लगाय 2 मिनार हेट। वा, वा। करतानी तमा तांडेर माई मन आज छेनी छेनी कतो तीन ते चार ते पाच कार्यक्रम दिने, पण मार काही तारीख मळी कोनी। हा, मळी कोनी, मळी कोनी। का? ई जापानेन रजना। काही मत केतो रे। हा, जापानेन लगेच। वा। काही मत केतो रे तू। हा, वा। जना तारीख मळी कोनी। वा। का? वा। माई एक कारण र, मन तारीख तम लगा। लगा। पाचवी पर 13वी पर लगाय। शाबास। पण मग जो कोण कार्यक्रम बुकिंग र। वा, वा, वा। ओरेती काही तारीख मळी कोनी। हा। 2 मिनार हेट। वा। मारे मुंडेर माईती पेलो ई शब्द निकळो। निकळो। लखन भिया। वा। 1500 मन कमी द। 2500 कम द। 2500 कम द। या पिसाज मत द। पिसार वात छेनी रे। अनुज वात बोल। पिसार वात छेनी हो। हा। लखन भिया। हा। कोम पिसार वात छेनी। छे, छे। भिया मको तू 7 दनेर सप्ताह ता तांडेम कररो छी। वा। येर माई मको फक्त लाऊडस्पीकर। वा। ई आचो रका। रका। लाऊडस्पीकर ई आचो छ। शाबास। ओ लाऊडस्पीकर आपण दोष देरे कोनी। वा। पण कतीतरी चुकल्यावर मग फेरा जावच। हा। तर माणूस शांतपणेती बेसगे। वा, वा। आपणेन लाऊडस्पीकरेरी गरज छेनी। वा। हानू बोला काय हरकत छेनी। शाबास। फक्त शांतपणेती तम सांभळो। हा। भगवानेन वंदन करतानी। बोलो मत बा। हा, फक्त बोलो मत। वा। हा, तमार मनेसरी कार्यक्रम वच। वच, वच। फक्त बोले छेनी। हा, तमेन ना आवडो तो वाटल्यास हमार ढोलकी वाळो लुगडा पेरेन करना थोडं वेळ। हा। हॅलो। बोलो मत बा। ए, काही मत कर। हॅलो, हॅलो। जना भारुड सांभळो कोनी काही? वा, वा। भारुडेन अतरा लोक वेते। हा। येतेन पब्लिक नावल रिदी कोनी। शाबास। भारुड सांभळे ना। हा। जना सांभळ रे ते विजू। हावनी, हावनी भिया। वो वोर माई छंद वेजारे छ। वेजारे। पण पस बादेम छ जेन छंद भजने जुगो आतानी भजन सांभळ रे छ। सांभळ रे, सांभळ रे। हा, पस देव, देवे सारू, देवेन देखे सारू। वा, वा, वा। भगवाने सारू 1 रुपया जर खर्च किदे, वा। भगवान आपणे सारू 2 रुपया वरकन जब्बर 100% रकाडे छ नक्की छ। अच्छा, अच्छा, अच्छा। भगवाने सारू 2 रुपया खर्च किदे, वा। भगवान आपणे सारू 4 रुपया रकाडे छ नक्की छ। नक्की, नक्की छ। भगवान संत के देव तुझ्या कारणे वेढावी लागिला. हा। अन वैकुंठ सोडून संत सजनी राहिला. भगवान आवच। वा, वा, वा। पण कन्ना? हा, बलाया जना र भिया। जेव्हा बोंबीचा देठ तुटे, हा, तवा सखा विठ्ठल भेटे। ये सुट्टी कंती जना वोन ध्यान लगाया, वा। जना भगवान जरूर आवच। आवच, आवच, आवच। पण कना? बलाया जना र भिया। कोण बलाया जना? शाबास। आपण बलारीचा कना? थंडी लागे जना। हमें लागे। बलारेचा। हा। आपणो बलावो वेगळो छ। बलावो। आपण बलारेचा कन्ना? हा, सोयाबीन पाकेरी जना। आपणो बलावो छ। बलावो। बलावो ना। बलाव। वो आवच। आवच। आपण बलारेचा कन्ना? देशी दूध देनी जना। गिरी गिरी देनी रे। ए वेडो। वेडो। बलाव। बलाव। आपणो बलावो कना छ? कना रे भिया? आपण बलावचा कन्ना? आपणे वागडान कोई छोरी देनी जना। आपणो बलावो। बलावो। बलावो ना। बलाव ना। हा, भगवान आवच रे। आवच रे भिया। आपण बलावालो लागच। लाग, आपण बलावचा कना? आपण बलावचा कना? बकरा गमा जाव जना। सवार काटेल सगतो। हा? आपण बलाव। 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 आपण बलावचा कना? महाराजेन पातळ हंगळी लागे जना। हा। ये तो तार भाई छु मग। मगत केरो छे ग्रंथ आहे। काही मत बोलतो रे। मग काही केरो लागी जुगत केरो छु। ए? काले न चल करो तो नाही म्हणजे। हाव नी। ठीक आहे। ए, ए, मग तार भाई छु मग। हा, मग केरो छे कर। अतरा दन भाई रेतो विजू। हा। आप सात भाऊ वेगो छी। मग घोसाई वेगो छी काय? वही नानक्या सरी। सासे माती तू। हा, दोई साडभाऊ छा। दोई सगे साडभाऊ छा। सगे, बाजू कोई देरे तेच कोनी आहे। देरे ते दे। हा। बाजू देरे ते। वा, वा। पण मार मोठे भाई दी साळी वेती। दी साळी ना। मार मोठे भाई दी साळी वेती। हम दोईन गळा बांधन घर ढोरन लान खुटा बांध मेले छा। अनु कोनी? हा। दी साळी वेती जना। वा, वा। हा, मार ससरो के लागो, दी बी छोरी तारच घर दुचू समदी के लागो। का कोनी दिये रे? म्हणजे? अचानक बँक झाली आपण। गे काई लाय काई, गे काई लाय काई। पिसार वात के मतलब वेंडो। रे तो भडा। पिसा आज छ। आज सवार छे। ए पैसा। तुझे कमाऊ कैसा? अरे तुझे कमाऊ कैसा? अभय महाराज के जय साल ना बेटा। म्हणजे? एक दन आलडा आलडा मर जाय वाळो छी। म आबज मरूनी। म तो ना आबज मरे तो नी। कसे? भरपूर कमाई करू तू पट्टीटवा दाबूचा। अनु मत केतो रे। हा। नानक्या असो जीवडा छी मारो। हावनी, हावनी। म काई महाराज छेनी। हाव, महाराज छेई। हा? हा, हा। म काई मोठो छेनी। छेई, छेई, नानक्या सो छु। म नानक्या सो छु। कालेन पैदा हुयो, दादल लायचा दवाखाने माहिती आहे। सजनो। वा, वा। काहीतरी कधीतरी मग येत तमने लाऊडस्पीकर आचो छ। शाबास। पण कधीतरी, हा, काहीतरी फरक पडच। पडत, पडत भिया। लाईट फरक येतो का जीजू? वा, वा, वा। आप टनाटन आवाज छ। कोनी, लाईट बी आचो छ। कोनी, कोनी। लाईट कोनी मळरी बी आहे। हा बा। हा, लाईट। एनच के मेले छ। हा, बरं। क्षणोक्षणी हाती करावा विचार। तरावया पार भव सिंधू। तरावया पार भव सिंधू। शाबास। करतानी लगेच कार्यक्रमेन सुरुवात। वा, वा। आये जलमेन पोवारान जाळो। वा, वा। आये जलमेन पोवारान जाळो। शाबास। रे गोरा माटी जय सेवालाल। रे गोरा माटी जय सेवालाल। रे गोरा माटी जय सेवालाल। आये जलमेन पोवारान जाळो। रे गोर माटी। जय सेवालाल बोलो रे गोर माटी। शाबास। जय सेवालाल बोलो। सेवा भाया गोरमाटी समाजेम असो भगवान वेन चलो गो। वाह। सेवा भाई बी बात को वेळ पूजेम, वाह, भजेम वेळ घालेपेक्षा, आहा, पूजेम भजेम वेळ घालेपेक्षा, शाबास। सेवा भाया भजी एक वात को। वाह, वाह। हीच वात वेळेम, हा, हा, पूजेम भजेम वेळ घालेपेक्षा, वाह, एक दुःखी मनक्यार कामी लागजो। लागजो। एक सुखी, एक जो मनक्या अडकरो विय जेर कामी लागजो। शाबास। आणि शेवटी नाम वेजाय। वेजाय। किंमत वेजाय। वेजाय। सेवा भाया वो वात को करतानी सेवा भाया नाम जगेर माई अमर वेगो। अमर वेगो। पण अतराच कोनी। वा, वा, वा। तमने नी ज्ञान, तमने रामने मालम छ करतानी साधू संत परमात्मा के। के, के। ये भजने एक दिन। हा। हा। ये भजने प्रमाणे ज्ञानेश्वर गोबरा राठोडे समधी 51। हा। निधी लखन चव्हाण समधी 21 रुपया। सुरेखा। सुरेश पीरू राठोड, एर सामती 21 रुपया। भीमदेव शेषेराव राठोड, एर सामती 21 रुपया। सुरेश नंदू चव्हाण, एर सामती, हा, 21 रुपया। शेरसिंग शकरू चव्हाण, एर सामती 21 रुपया। लखन किशन जाधव, एर सामती 21 रुपया। माजी पाटील जानूसिंग राठोड, एंदू सामती 51 रुपया। माजी सरपंच मोहन चव्हाण, एर सामती 51 रुपया। ज्ञानेश्वर भिल्लू पवार, नायक, माळवागत, एंदू सामती 21 रुपया। सुदाम किशन सोळंके, एंदू सामती 21 रुपया। आणि प्रकाश लष्कर जाधव, एंदू सामती सुद्धा हमनेन 21 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। वाह। हमारे सुजल सुनील राठोड, एंदू सामती सुद्धा हमनेन 51 रुपया बहुमान छ। पिसा मिसा मस्त देरे लोक। हा, कोनी दच, दच, दच। हा, पिसा आचे दच। भजन तो चालो न चालो, पण पिसा भकम दच लोक। कोनी देरे, तापर QR easy नी रे। मापर कोण रे? हा। राते संदीप महाराज भोपापुरेरो तमारो आयो तो। आयो तो, आयो तो। तर संदीप महाराज तमार टांडेर खूब काई आचो वर्णन कीधो। कीधो, कीधो। हमार महाराज, वाह। हम बोललाई किन लगा, हा, बोला जा। हा, कॉन्टॅक्ट रच बा। तू टांडेन गोतो कसे? कसे बा? संदीप महाराज तमार टांडेन वर्णन कीधो। कीधो, कीधो। खरो खासच तमार टांडेन वर्णन करावतरा कमी छ। पदा झोपडी वालन बेटर नी आता। हा रे। हे जो नी आता। अरे काई चाल रे? काई चाल रे? ये टांडे मातानी, ये टांडे देखन मन भूक लागी कोनी। भूक लागी कोनी, बाटी खादोच कोनी। पेट धापगो मारो। ओतकुन गचगच खातो। ओतकुन खातो। खातो। जिलेबी चार पाच वेळा मारो। ए, जिलेबी खाऊ नी। हा। अरे छेनी। पेट धापगो गच। कोनी, कोनी। हा। पेट धापगो विजो। वा। खरो खास। धापत, धापत। पिसार बात कोनी केलो। ए, आज बात चाय नी हो। अरे पिसा आजच सवार छेनी। ए, पिसा चाय नी हो। पिसार विचारच करेल छे। ए, आज बात चाय नी हो। अब हानू जना बेसन भजन सांभळ रे छो। हा, पिसा दो मत। ए, मन आनंद लागे छे। आनंद लागे। हानू बेसन जर भजन सांभळियो। तो तीन राते भी आलडा आवस। खुशी वाटच विजू। हाव नी, हाव। खुशी वाटच रे। खुशी रे भिया। पण तो भगवान छच कत। आता छ रे भिया। भगवान देखेच कत। हा। संत के। बाबा। देवा, देवा पायासी गेलो माझे मी देव झालो, माझे मी देव झालो। बस भगवान छच कत। वा, वा, वा। भगवान धुंडेच कत। कत रे भिया। अरे भगवान तमार हमार कच येच देव विजू। हा, येच देव। ये बेटे देव। ये देव। ये देव। हा, हा, ये देवी। ये देवी। हा, ये बेटी देवी माते पदर ले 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 भजन सांभळ री। हा, येच देवी। कोई उडो गोडो धरक बेटी येरी। ऊ मासी देख आप ढाकरी, ढाक मत या, आप ढाकरी जरी ऊ मासी। काई करिये बिचारी। येच देव। हा, ये देव। येच देव। हा, ये देवी। ये देवी। उभे जको हनुमान। काई मत करे। ए वेंडो वंदुन मान देणो लागस। म्हणजे, म्हणजे? सारी टांडेन ओज बचारे छ। कोण? टांडेर जवान छेनी रे बिचारे। वा, वा। हा। काई मत करे। मगच काई करू जवानच कोनी हुबे, माई, माई, बुडे, बुडे हुबे, किती, किती। हा, वही घेते नी पैसे जवान। हनुमत कर। हा। पण तू जायच कत। शाबास। पण देव छच कत। कत। मुगे तिथे की जरा। हमारे संजू नायक वाला मोदी, वाह। एंदू सामती आपणे 51 रुपयारो बहुमान छ। शाबास। भजन केरो जमान, मुंगेती चिकी जादा वडदेमा। देव बेटो। देव बेटो। माया रे परदेमा। देव छच कत। कत रे भिया। कारण भजन केरो छ। हा। मुंगेती चिकी जादा वडदेमा। रातेर भजन्या वेगळो रे। वा। मग वेगळोच वे ना। शाबास। हा। मस्त सांभळ भजन। वा। भजन्या वेगळो छु। हा। रातेरो। वा। अन मग वेगळो छु। वा, वा, वा। हा। हा। हानूच कोनी आयो। कतेती? परभणीती। शाबास। येत। येत। मालम छ का? हाव नी, हाव नी। सरबती जालना जायचं। अच्छा, अच्छा। म्हणजे हानूच का? ऐ। हा। वा। लबाड बोलरोच काय? मन काय मालम रे, तू मन कशाने डाटरोची? मग लबाड माती वेईच नी। अजिबात वेनी, माळकरी मनक्या छ। याडी पेटे माईती जन्म वतनेती मन मास केन कजी मालम छेनी। फक्त फिकदाळेर चव मालम छ। ए। हा। जनाती माळकरी छु मग। जनाती माळकरी। म्हणजे आपण कळो जनाती। हा, पंढरपुरेर वारकरी मनक्या छ। हा। आई लबाड अजिबात बोलेनी। माती लबाड वेईच नी। ते सोपऱ्यात बचरोस। कोण रे? हा, लबाड कसोच बोलेनी। मग लबाड बोलूच नी। अजिबात बोलेनी। आणि माती लबाड वेईनी। हे कसोच बोलेनी। आणि माझा लबाड बोलरो वियो। तो रात भरेम ढोलकी वाळो मर जाय, कलडो ठटवेन वजातो वजातो जागे पर जाय। मत रे। हा। मामाच रे आपण। हा, तारोच मामाच। ई मारो भाई छ नानक्या। हा, हम दोई सगे। हम दोई सगे। एक बापेर एकच याडी। लोक दी दी बापेर तीन तीन याडी रच। वेईनी रे। आपण काय केरो बस तू? केनी केनी दी याडी रच। अनु ई मार भाई नानक्या। हा। हम दोई सगे भाई। सगे। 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 हा। हा। ई हमार बाप। ई हमार बाप ओरिजिनल डुप्लिकेट छे। हा। काय मत करे। हम दोई भाई। ए मार बाप। हा। हम दोई सगे भाई। हा, वो आलडान सुकारोच, म बलडान सदरोच। चालू छेनी हो। वा। ई मार मोर बापेर छोरा। वा। ई हमार मामा। ई मामा। चव्हाण। सणमण गोविंदा। ए। हा। नाम लेवा लागत रे, आप कच्चे क्यों नहीं? सणमण गोविंदा। काय मत करे? वा। चव्हाण यांच्या? चव्हाण, चव्हाण। चव्हाण। चव्हाण, सामत दादा छु। सामत दादा। दळी कम रोसो ज्यादा। सामत दादा छे नी? काय मत करे? हा, सामत दादा। माती धाप काय वजातो जातो। हा। पण कच्च? कच्च रे भैया। आताच कोणी? हा। ए बाबा रे तो। हमारे ज्ञानेश्वर गोबरा राठोड, ये सामती हमने 21 रुपया, आणि राजूराम राठोड, हा, राजूराम राठोड, ये सामती हमने 11 रुपया रो बहुमान छ। हा। ए, बाबा रे। हमारे शेषराव चंदू राठोड, हा, हमारे भजन। हा, हा, हा। ये सामती हमने 11 रुपया रो बहुमान छ। ए, हा, पण देव देखेरच। हा। हा। वा, वा, वा। भजन कसो करी चाहिए? कसो रे भैया? गाना ऐसा गाना चाहिए। हाँ, जिसमें रहना सार। जिसमें रहना सार। शाबाश। हाँ। वाह, वाह, वाह। भांडू भरवे भाग चले। शूरवीर करे संग्राम। वो चाहिए गाना। वाह। हाँ। वाह, वाह। सप्ताह बसान मेले छो तम। सप्ताह। ग्रंथ कुणस? वाह। वाह, वाह, वाह। शाबाश। यांच्या अर्थ का हा नो? वाह। लोक सेवालाल महाराजेर मंदिरे पर भागवत लगारे। वाह। भागवत? हा। पण सेवालाल मंदिरे परिया, सेवालाल महाराजेर ग्रंथ लगा मेले छो तम। वाह। एक आनंदेर वात छ। आनंदेर आनंद। ओर माई जो कोण आपण लगाव, काय हरकत नाही। भागवत बी लगाव। वाह। कोण विरोध छेनी, आपण माळकरी छु। वाह, वाह, वाह। कोण विरोध छेनी। छे, छे। पण 7 दनेर माई आपण सेवालाल महाराजेर वाह। ग्रंथ लगायरो। हा। आणि आपण जे तरुण पिढी सेंदूर काही केरो। हा। एन काही केरो, एन काही बतायरो। वाह। जना तम वाचो तो जना सबच्या शाळा माईती डिग्री आहे तो एक डिग्री आणो। हा, आहे की? हा? आणो कोणी? शाळा माईती आता बेसी काही मग। कोणी जना भारू सांभळ रे जना साई तांडो आहे तो रे आता। आहे ते, आहे ते, आहे ते। उद्या गली माई देखो तो मग या तो आयो कोणी? हा। हमारे सुभाष सुका चव्हाण, येदु सामती 21 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। हा, भक्कम गली माईती देखरो तो। वा, वा, वा। भक्कम लोक रविजो। अब। पण भगवान देखेन छ। हा। जेन गोरोबा काका केरे छ आपण। शाबास। बाई केदी आहे वेडो। हा। अकेला पाणी लेन जारी छु। वा, वा। बाळा कला उतरम रोच। हा। तुला किचन खुंदरोची तिचे बाळा सामू लक्ष रखा। रखा। तुडमुड वटाण खाया। ओ सामू लक्ष रखा। वा। की भगवानेर धुंदीर माई। हा। कीचड खुंदरो छ। वा। पांडुरंगे ध्यान कररो छ। शाबास। पांडुरंगे ध्यान करतो करतो। वा। माळा कनासी आवगो। हा। पगेट कनासी खुदागो। वा। ओर भान छेनी, भान छेनी। अरे हानू देवेन आपणो ओर करणो वेळो लागच। लागल, लागल। देवेन आपणेन ओर वेळो लागच। शाबास। जना ऊ देव पछ बादेम आपणो वच। वच, वच। पण कना